जय जोहार संगवारी हो। तो आज आए ना, देखा था जेदे पिकनिक में आए ना, आज तो हमर पार्टनर के मन जबरदस्ती के सेम सेम पहिन लिए हे, फ्रिज के ला बाहर से धर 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 के ले ले खा जो, खराबो नहीं लगा, पता है का कैसे एकदम जबरदस्ती के मांग लेथे। अच्छा लगता था वैसे, एकदम ही जगह। और देख ना, हमरे घर में आ गए, वैसने रहत हे। तब आज मिलबो आज हम जितेश भाई के बर्थडे पार्टी में, पिकनिक में। का बोले का? भले बच मत जाए, खा जाए जरूर, लेकिन बचे मत। खवैया खा के खवैया भाड़ में जाए। हाँ भाई। दे, एकर पार्टी में ऐसने हमको धमकी देथे, बताओ वाला। तैयार वैयार होना है, ऐसने देख तो पड़े दे। गोरिया दिखा। ऐसे भी मैं बचपन से स्मार्ट हूँ। देख तो, कतका करिया जो मसाने, बहुत फिर भी करिया है। चल लगा जल्दी का। चल ना यार, ये तो केरल धरा नहीं आया। लेकिन तहे मत आवे भाई, तहे नहीं बचे। खंग जे। खंग जे चिकन होता है, कोई मतलब की नहीं होई। 140 लगानी है ना। 140 कैसे? हाँ, 150 लगा था पीस, लेकिन हाँ, तो 140 ठीक है। 160 बोलिस मोला। हाँ? 160। 140 में जतका जने आदमी हिसाब से हम सामान लाए हैं, अब एक्स्ट्रा आदमी आथे तो हम का करें, तो बस सीधा हम ऊपर में। कौन जबरदस्ती खर्चा करे, बता? क्या? एक्स्ट्रा? 4 किलो लेबो। 4 किलो लेबो तो हाँ, 560 रुपये का है। बस। कम लेबो, कम भले जाए। हाँ। ओ, जय जोहार। हमन के पिकनिक के तैयारी पूरा चलत हे। ये दे मास्टर हमर बैठे हे, ओदे, ओ, ये दे बैठे हे। तो थोड़ा देर में जाबो, अभी निकलने वाला हन, अभी सामान वगैरह ले आए हैं। संगवारी हो, जात हन मतलब पिकनिक में, ठीक है। रास्ता में सब सामान अभी नहीं पकड़े, तो कोई धरैया नहीं इससे, सब अति तेर भीतर, भीतर, भीतर चले, चले गए हैं, ठीक। रेस्टी धरैया सब चीज़ के लेके जाना पड़ा तुमको। हमें उनका बनाना है, सब कहाँ गए पता नहीं है आज के डेट में। मिलो। ठीक करें। जय जोहार। अरे देखा तो दादू के यहाँ ब्रह्मास्त्र है, हमारे पता है, 22 वाला, 22 वाला भैया, देखा तो बॉडी देखा, दादा रे, हैं? देख, आटा गुनाथे बेचारा, एती देखना का, कहाँ शर्माथा, एती देखना का। चल, हाय बोला का, जय श्री राम बोला, सबके सब जय श्री राम बोला। जय श्री राम गाइस। जय जय श्री राम। चैनल बनाया देख, था, देख, चैनल के बेचारा के बर्थडे की तो काम करवाथे, देखा तो सबके सब। अरे मैं तो नहीं दिखाता हूँ का? ये ले तो दिख ना गा ले। हाँ, दिख गए। तो कैसे मुड़ के ढाके डौकी मन कस का? ऐसे देख ना का। ये देख, देख। कुछ बोलबे का? कुछ जय श्री राम। जय श्री राम। 1K, 1K। 1K। 1K हो गया, जाके चैनल को सब्सक्राइब करा, शेयर करा। 1 मिलियन जल्दी होही, टेंशन मत ले, सबको सपोर्ट रही। वो दे हमर सगा, वो दे खाना पीना बनाथे रे भाई। ब्लर? वीडियो में ब्लर नहीं आथे लेकिन यार। मोनू भाई ब्लर कैसे आही त आबे तभे आहे। देख ले भाई, थोड़ा खाना पीना के दिखा दे। ये ले। तो काट रे बाबा, फटाफट ये काट। तो सगा, का बनात हस? का बनात हस? अब बनाथे चिकन। चिकन बनाथे? चिकन बनाथे, चूरा। खाए पिए बस, बस मैं दादू बस रहिथन, नहीं तो मोर भाई दादू एखर बिना बस खाए नहीं सकंव। ये देख। खाना जरूरी है का? त का? एखर बिना, ये बहुत बड़े भुक्खा रे, पता है? बहुत बड़े भुक्खा रे जगह गए थे। ये मैं हो गए तो सब खाना, रोटी, सब्जी सब खत्म हो जाते। नहीं होगा। अरे यार, मोर तो मर्जी का, मोर मन, मोर मोबाइल। दे, दे, देखा तो बॉडी देखा। अरे भाई से देखा तो भाई के मुंह, भाई से देख। सुन ना, एक सीधा। तो फिर थोड़ा देर में मिलते हैं दादू के साथ में। देख भाई से के साथ रोटी अकेला कहाँ के गम है, मुर्रा मिक्सचर, मिक्सचर के गला लुकवाए ना, ये देखा, तीन के इस मिक्सचर ला। वो तो हमन के आज सामान वामान कटिंग वटिंग हो गए है और सामान वामान बनाथे अभी, खाना वाना दे के दे, भुक्खड़ का देख ले दे, भुक्खड़ दिन में खाते रहिथे दे। ओकर देख दे, हमर ब्लॉगर है भैया बहुत बड़े। जय जोहार संगवारी हो, चैनल में नए हो तो चैनल को कर देना सब्सक्राइब। हाँ? बटलर हिंदी हो गए। वो दिन का चार राउंड बोले हो तब वही से आना का। चार पांच राउंड बोले हो ना। जय जोहार संगवारी हो, हमर नया चैनल ऐसे, नया चैनल, फिर कुछ नहीं बोल पाता हूँ। कपड़ा नहीं काटे। तो देखे दे, बन के खाना वाना बनाथे अभी। कहाँ बनाथे? बनाथे हे। कहाँ बनाथे? बनाथे, देखा बस, बता रही थे, जाओ का करथे। कहाँ बनाथे? ए, दोती के नहीं देखा भाई ये। गरुआ चराया है, नहीं। गरुआ चराया है, नहीं होती, गरुआ बड़े चरा दिस ना। ये तो गरुआ उरुआ चराए आ रहे हैं, दादू घला चराए आ रही से। ओई दे गाय गरुआ हवा पूरा सारा पर्री पर्री। ये दे, आधा मुर्रा का पूरा दादू खाए दे दे, ये दे, ये दे, देख, देख, अपन घर ले जाना। घर ले जा। तोरे चे। कैसे आता है? घूमे आए हैं यार। और टी शर्ट का नीला आता है यार। काबर आओ भाई। तो संगवारी हो, हमन खाना भी बनात हे। हमन दे आ रहे हैं जेन शूटिंग करे दे, वो दिन का बोलथे ओका, सुन्ना सुन्ना बगिया महके, वही जगह है दे पूरा, यही शूटिंग हो रहिस हे। वो दो पेड़ है, वहाँ भी से चलत हे, हमन के पिकनिक विकनिक खाना वाना बनात हे। ये दे पूरा बहुत अच्छा जगह है। ये पूरा गाय गरवा सब दिखत हे, पूरा टोटल। तो हमर साथ तीनों चैनल का जाके देखिए, जी म्यूजिक प्रोडक्शन, जी शॉर्ट लक्की और सीजी स्टाइलिश स्टार, तीनों का जाके लाइक शेयर सब्सक्राइब सब करो। बाद में मिलते हैं थोड़े देर में। अरे मोनू बलर पूरा ऐसे से लगथे मोनू, ऐसे लगथे। रोटी बनात हे अभी हमन के दे। अब आ गई लाइन में। पूड़ी के बबरा है, बोबरा बरा है रे। गरम ज्यादा हो गई। गरम ज्यादा है ना, एकदम आग निकलत हे। अरे तेल ले लाइच होते, तेल ले लाइच। ओ दे शेखर भैया आ गए हम। तेल के दे भाई, तेल के दे। तोरेच कमी रहिसे। कुक मैन दे आगे। का का लेके आ जाऊंगा? मिर्चा है। हाँ। और गोंदली है। गोंदली है, प्याज नहीं है। ले चल ठीक है, खाए के बेरा आए लेकिन। ले एक देवर एक सब बनाई सब कही है शेखर है। और सनत? ये हमर दोस्त मन आए थे लक्की, इतना सी। हाय गाइस, हमन भैंसा चरवा रहे। कौन हंसता है? भैंसा चरवा रहा है? हाँ, वो दे हवय। ठीक, ठीक। सनत तो फिर का हेल्पर है क्या? गरुवा चरवा के? कैसे करबे का? ठीक, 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 ठीक। पता है का? बिल्कुल दिखा दे, नो दे तो। तहीं लेके आए पूरा सब ला। हाँ, बस, बस, मोरे। जिहाँ तक जाते दिखा दे सब तुहरे। हाँ। ठीक। कम हो जाए लेकिन बचा मत। डालोगे। हाँ यार, कम हो जाए। कैसे रोवत हस सगा? कैसे रोवत हस? हगा, ठाकुर साहब। काहे थोड़ा धुआं धुआं लगत ना। मोला लगे तोर विदाई होथे। त आँखी से आंसू निकलत। मोला लगे विदाई उदाई होथे का तोर? हाँ, खा पाऊंगी, गोपाल मत रहे। सो गाइस, देख सकते हैं यहाँ पर जितेश कबड्डी। Happy birthday to you. अरे, कहाँ रहे होला? एक डरी से हो गए रे। कैसा कर दे रे? लो भैया। इतना हमारे का दादू? घसर ली अपन है। ले बे, ले, मुड़ी ल दता रहे हमारे। बढ़िया लग रहा है यार, टेस्ट। काकर है क्या? हाँ। अरे, रितेश। मैं तुरंत बनाइस हे ना, तुरंत। अबे कर कैमरा मस्त आत हे। कैमरा मस्त। खराब मत करिए रे, केक ला खा। दे, मुंह खवावा बे। केक खिलाओ भाई। दो, मैं काटा था, सब ला देखा हूँ। Happy birthday. काट रे। रुका, मैं देखा। इतना मोर। चल बे, मोर। ओकरे ऊपर वो खाए दो भाई। ले यार। ये कर ले, काटना है। ये कर ले, काटना है, ऐसे करके। बदुए थे तेरे से ठीक लगा, फोड़ दार गिरा के दे। नहीं, अबे मोरो बाबा चावा ना रे। अभी तबियत एक, पहली बर्थडे जेमा मोर तबियत खराब नहीं है भाई। नहीं तो गलत ना, बढ़िया। ए, सुन ना। बाल एक नंबर होथे भाई अंडा मा। ओए, जा पोछ पाछ माँ फोड़ता हूँ अपन मा रोज। टी-शर्ट पहने अंदर में। मैं बोले ना, हमेशा पीछे में खड़े नहीं होके। बंद कर दो। अरे, के बड़े हवा ना, बड़े खुलथे।